शादी की सालगिरह मुबारक हो, हैप्पी मैरिज एनिवर्सरी। तू मेरी और मैं तेरा हमसफर बने, और फिर इसे कहे हम शादी की सालगिरह मुबारक हो, हैप्पी मैरिज एनिवर्सरी। केक कटिंग सरला आम खावा मो भाई आसते आम छेनापोड़ आज केक कटिंग कर मो दियर आज आसला नहीं आस मो समय है पलैले से एकदम पचर काटिदेव आम एनिवर्सरी स्पेशल रे बारबीरू आसवा आम चलो डिनर करूँ चल देखा कौन कौन आमर अनबॉक्सिंग होची कौन कौन सब आइटम आस देखे आम आउ थे मगे जोटा एमती भी आसाला आज भेज सब आइटम आस खाइबू देवी मोमोस भी अच्छी गोटे गोटे देखेब हाँ स्वीट कॉर्न दाल मखनी जोटा कर सब गोटे आइटम अच्छी मीठा आइटम कचुम्बर रोल एमती आसला से नॉन भेज यहाँ भेज भेज थाली गोटे गोटे आइटम खोल गोटे गोटे आइटम खोल तुम एठू स्टार्ट कर स्टार्टर आइटम ना स्वीट कॉर्न ना एटा स्वीट कॉर्न हां एटा स्वीट कॉर्न देखो स्वीट कॉर्न एटा स्वीट कॉर्न सेटा जगह এটা এই আমার নন ভেজ রে আসলে সব আইটেম এটা ভেজ রে সব আসছে এটা সেম আসছে কিন্তু এটা মঙ্গলবার নন এটা পনির সব ওটা কাটি কে কথা আচ্ছা এটা আসছে পাইনাপল এটা মোমোস ভাবে সিঙ্গড়া না কোন না এটা পাইনাপল হ্যাঁ দেন এটা আসছে কবাব হ্যাঁ ভেজ কবাব দেন এটা আসছে সেটা পাইনাপল আইটেম ওটা মোমোসটা না কি পাইনাপল এটা আসছে এবং এটা আসছে সুইট কোন পাইনাপল এটা ওটা পাইনাপল ফ্লেভার আছে এটা হচ্ছে বিরিয়ানি এটা মেন কোর্সটা এটা বিরিয়ানি এটা হচ্ছে পনির এটা মিক্স ভেজ এটা কেক এটা কেকটা গোলাপ জামুন এটা সালাড ডাল মাখানি আর এটা হচ্ছে ক্ষীর আর এটা হচ্ছে বলা আইটেম এটা ডাল মাখানি এটা ডাল হ্যাঁ ହେଲା ଆଉ ଏଇଟା ହେଉଛି ଚଟନି ଏଇଟା ওটা দেখি ହେଲା এটা চটনিটা ହଁ ଏଇଟା প্যাকেজিংটা ବହୁତ ବଢିଆ ହେଇଛି এটা ରୋଲଟା ଆମେ ଯାଉଛୁ ଖାଇ ପିଇ ଏନ୍ଜୟ କରିବୁ ରହୁଛି ଗୁଡ୍ ନାଇଟ୍।